स्वर्गीय पेमलाबाई हॅलो। चंद्रभान चव्हाण। हॅलो। ए याडीन देवाज्ञा वेगी। हॅलो। आज 12 दन वेगे, देहेरो विदाई वेगो, याडी आपणे माईती चलेगी। साधू संत के, काळाची उडी पडिले बा जेव्हा। कोनी काई? आज काळेरे वेळेरे माई अन संत के दिने, यासाठी केला वाटास। कोनी काई? आज याडीरो गोडवावो छ, आलंदेती नामचिंतन वेवाळो छ, अन से मार याडी भेने से सांभळेवाळ छ, कोनी काई? अन सांभळेन मळेवाळो छ। हाट उड जाय चव्हाण। पछ लारती काई छेनी रे। हॅलो। हाव। हा। आब झोऱ्या भरेर टाइम छ। हाव। उरे सारू देवाज्ञा वेगी, ए सेवा भाया, तारे सामू मार पेमला याडीर आत्मा पामणो आय छ, वो आत्मान तिरकाल सुख शांती मळ, ओर आत्मान आची जागा लाभ, अन पुण्यरूपी जन्म मळ। अशे प्रकारेती दी बेटा, एक बेटी, रो आलंदेरो परिवार, अन शेवटेरो कार्य याडीरो गोडावा, आलंदेती वेचाय करंताणी हमारो सुधाकर भिया, मोहन, काय? विठ्ठल भिया, ए दोई भाई भळताणी राम लक्ष्मण श्री जोडी, दोई भाई भळताणी याडीरो कार्य घडाताणी लाये, कारण संत के भिया, फुलात फुल जाई छे। कोनी काई? याडी सरीको प्रेम मळेवाळो छेनी, अन ऊ याडी चलेगी छ। करताणी आपण अब चालू विषय सुरुवात करा। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञान राजा सुपात्र, तया ठेविता मा पुण्यराशी, साष्टांग नमस्कार माझा सद्गुरु माऊली ज्ञानेश्वरा। जय गुरु सेवालाल भगवान की जय। अवतारी जेतालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। बाल ब्रह्मचारी महाराज की जय। पुष्पहार सिंह भगवान की जय। ओ भाई सब संतन की जय। रुद्र भगवान की जय। ओ वंदन करू हमे सर प्रभु, ये दोनी सेवादास। ओ वंदन करू हमे सर प्रभु, ओ या दोनी सेवादास। वंदन करू हमे सर प्रभु, दोनी सेवादास। करताणी भिया, भजन काई को, तो वंदन करू हमे सरे प्रभु। ए मोतीवाळा। हॅलो। तारे शिवाय जायवाळो छेनी। तोन बलाणो गरजेरो छ। कोनी काई? करन भजन को, ए तोन नमन करू हमे सरे प्रभु या दो। सेवादास। तोन वंदन करू हमे सरे प्रभु। ए दोनी सेवादास। आहो, सारी जगेरो बा, तू माय बाबा, तू माय बाबा। करतानी संत के, भिया, स्वामी तिन्ही जगाचा। कोनी काई? आज दी बेटा एक बेटी वनवासी वगैरे। कोनी काई? संत के, मातृभव पितृभव, अतिथी भव, आचार्य देवो भव। वा, वा, वा। कोनी काई? आज वो याडी बाप छेनी प्रेम भिया, तो आंगणो सुनो सुनो छ रे। कोनी काई? जन्मता याडी बाप देवता छ। अन वो देव देवता छेनी तो सुनो लागच। करतानी आज पेमला याडी आपले माईती छेनी रे छेनी। चलेगी। करण भजन को। याडी बाबा माळे पुनारा। ए माता पिता। ए याडी बाबा। ए माता पिता माळे। ए याडी बाप रे। हा, हा। ओ, याडी बाप। मळे भिया। कोनी काई? लाखो दुनिया खर्च कोटी रुपया करे। सुदाम भिया बेनोईर 10-10 टोळी छ। उजी 15-15 टोळी कर लिए। 20-20 टोळी कर लिए। पर याडी बाप मळ जाय, मळेवाळ छे, मळेवाळ। करण भजन को, ए याडी बाबे, ए माता पिता, ए घर मळ जाय, वावर मळ जाय। वा भाई वा। गाडी मळ जाय, जोडी मळ जाय। ए याडी बाबा। ए माता पिता। ए घर मळ जाय, वावर मळ जाय। अरे भाई वा। गाडी मळ जाव, जोडी मळ जाव। याडी बाबा। ए माता पिता। ओ भिया, घर एक कोनी, दी तीन घर बंधा लिया। पाच मजली बणा लिया। कोनी काई? वावर 5 एकर भी तो 25 एकर। मोल ले लिया। बळदेर दी जोडी है तो चार जोडी कर लिया। गाडी एक भी है तो दी चार की ले लिया। पर याडी आणि बाप मळच अब? मळच? करण भजन को। ए याडी बाबा। ए माता पिता। ए चांदी मळ जावा, सोनो मळ जावा, हीरा मळ जावा, दोन मोती मळ जावा। ए याडी बाबा। ए माता पिता। ए चांदी मळ जावा, सोनो मळ जावा। हीरा मळ जावा, दोन मोती मळ जावा। ए याडी बाबा। ए माता पिता। ओ। 101 बिहार। हा। उल्हास वामन, हा, उल्हास वामन कारभारी चव्हाण, ये मार भाई सामुती 101 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। उंदूर साथोसाथ। हा, मारो भेनोई याडीरो मोटो बेटा सुधाकर चंद्रभान चव्हाण, ए मार भेनोई सामुती, मार भजनी मंडळीन 501 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। सेवाभायारो आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात। ए याडी बाबा, ए माता पिता, ए हीरा मळ जाय, मोती मळ जावा, धन मळ जाव, दौलत मळ जाव, याडी बाबा, ए माता पिता। ओ, उंदूर साथोसाथ मारो आवडतो भाई विठ्ठल राठोड, राहणार आंबाळा तांडा, भाईरो भुजा भाईन कामी आवच भेनोई। हावनी, हावनी। तम सगासेण कतराई किदे तो मार भाईर पूजा मन भूषणच रेवाळ छ। वा, वा, वा। तार भावकी घण दिसारीच महाराज आज। मार भावकी आतेई छ। हाव नी। बावनवाडा, सवना, वा, अंबाळा, मार भावकी छ भिया। वा। हाव। तो मार भाई समुती 51 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायारो आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात। करण भजन को। ए याडी बाबा। ए वा भाई वा। ए याडी बाबा, मारे रे पुरे पुरारा। ए मारे रे पुरे पुरारा। ओ, खरंच। काय छोरा? पुण्याची गणना कोण करी? अरे वा। कोनी काई? हा, हा, हा। याडी बापेर गणना वेवाळ छेनी। वेनी महाराज। सेर गणना वे जाय। हा, याडी बापेर वेनी रे। वेवाळ छेनी। हा, हा। करन ताडी आज याडी वो, हा, झुल्लेर माई छेनी। अरे वा, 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 वा। करन, हा, एक बेटी, एक कुलती एक बेटी। शाबास। सीताश्री की बेटी। अरे वा। आज याडी मार छेनी करताणी, हा, हा, वीरेनान क्रोध करताणी। अरे वा। हरद करच, हरद। करे जाय। करण भजन को। हा। हनु काई वेरो छु। हा, हेलो। आज, वा, बेटी याडी सारू रोवच। हा, धारो, धारो। कोनी काई? हा। बेटा, अरे वा, हेलो। वा, वा, वा। एक बार रोए। हा, हा, रे। बेटी बार बेटी बार बार रोवच महाराज। कोनी काई? हा। करण भजन को। काई रे? ए बेटी मोडा मोडा रोरी, ढावाले मारे के ढावाले मा। वा भाई वा। याडी हरदावा पावला, पावले मारे के पावले मा। वा रे भाई वा। मारो लोभी रारा, याडी दिसेनी आदे झुला रे मा। मारे करावले मा। हरदावा पावले, पावले, मारे का पावले मा। रारा, याडी दिसेनी आदे। बे मा। हो, काई को भजन। हा, प्रेम सिंग हरसिंग राठोड। 21। इंदूर समुती 21 रुपया दिने, इंदूर सातोसात। प्रदुम प्रेम सिंग राठोड। प्रदुम। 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 प्रेम सिंग राठोड। प्रेम सिंग राठोड। इंदूर समुती 21 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। अनुसयाबाई। अनुसयाबाई। प्रेम सिंग राठोड। प्रेम सिंग राठोड। प्रेम सिंग राठोड। एमार भेने समुती 21 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। नथू राठोड। नथू। कळसुना। राहणार कळसुना, इंदूर समुती 21 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। 51। 51 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। देवकाबाई नथू राठोड। इंदूर सातोसात। देवकाबाई। देवकाबाई नथू राठोड। पळसुना। राहणार पळसुना। हा, डोकरीर बेटी जमाई। डोकरीर बेटी, याडीर बेटी, हा, इंदूर समुती 51। 51 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। सेवाभायारो आशीर्वाद, याडी जगदंबारो आशीर्वाद। वा। अन चालू कार्यक्रम सुरुवात। सुरुवात। करण भजन को। हा। ए बेटी मोडा मोडा रोरी। रावले मारे गावले मा। याडी पावले, पावले मारे गा पावले मा। अरे, पावले मा। याडी मारी रे दिया। बोल, बोल। मन मुंडेती बोलाती, काना बेलाती। अरे भाई। राज सुनो सुनो लाग राज माले मारे। कमाले मारे। मारे, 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 कमाले मारे। अरे, अरे, मारे, मारे। ओ, ए वीरा, ए वीरा, सुधाकर वीरा। Hello, hello. Mohan वीरा, आज याडी छेनी रे आपण। वा, वा। कुर्लेम देखरी छु। हा। याडी दिसेनी, याडी। दिसेनी। कारण बेटी, हा, हा, क्रोध करी, क्रोध। कररी। करण भजन केर छ। ए बेटी मोडा मोडा रोरी। रावले मारे गावले मा। पावले, पावले मारे गा पावले। हीरा रे, यार दिसेनी रे मारा बे मा। वीरा याडी उरे दिया। बोल, बोल। ये ना, ये ना। हा। करताणी। सुधाकर बंडू चव्हाण, दादीरो पोतो, इंदूर सामती 51 रुपया। अश्विनी बंडू चव्हाण, इंदूर सामती सुद्धा 51 रुपया। ए वीरा, आज याडी छेनी रे। हवा, हवा। दोई भाईन केरी छ। हवा, हवा। भेन एकली, हा। दोई भाईन केरी छ। भाईन केरी छ रे। भाईन केरी छ। हवा। कोनी काई? हवा। ए डुंगर पडता गोसेन दिसाचा। बोल, बोल। ए वीरा आत्मा पडता गोकेना केलाचा। आहा, हा। ओ याडीरी बोल ध्याने मा याडी। अरे बाबा रे मारे का बाबा रे मा। मारो लोई रे याडीरी छेनी मारे मा। ए बेटी मोर मोड़ा रोरी देवले मारे का रे मा। याडी राजा बाबा रे मारे का बाबा रे मा। ए मारो वीरा रे। याडी छेनी रे मारा प्रेमा। डुंगर पडता। बोल, बोल। ए सेना दिसाचा, सेना दिसाचा। वा भाई वा। मारे आत्मा बळत वीरा। बोल। ए केना केळत रे, तोना केळत। वा, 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 वा। मीठी लागे याडी रे, बोले मानी रे। रे, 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 मारे, मारे, रे, मा। ए मारो वीरा रे। याडी छेनी रे, मारा प्रेमा। करताणी वीरा। हा। कोनी काई? हा। डुंगर बळ जको शेन दिसच। शेन दिसच रे। शेन दिसच। हवा, हवा। पण ई आत्मा माईर बळच। हा, कुण वळखच? कुण वळखच वीरा? वा, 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 वा। कोनी काई? हाव रे, हाव। आज वो याडी छेनी। हाव रे। करताणी वो याडीरो। हा। यासाठी केला वाटा। शेवटचा दिवस गोड व्हावा. कोनी काई? हवा, हवा। ई शेवटरो कार्य। वा रे वा। दोई राम लक्ष्मण दोई भाई भळताणी। शाबास। याडीर गोडावा पडो छ। वा रे वा, वा। करताणी, हा, हा। ए जीवने माया ताणी संत के, या जन्म सेवे हरिभक्ती करावे। वा रे वा। अन तुका म्हणे मरावे परी। कीर्ती रूपी उरावे रे। कोनी काई? हा। कीर्ती रूपी उरताणी जायवाळ। वा रे वा, वा, वा। पेमला याडी। चलेगी आज। चलेगी। हा, कीर्ती। कारण संत के, दय कळाची काकडी। वा रे वा। कोनी काई? हाव रे, हाव। दय कळेर काकडी छ। शाबास। कोनी काई? हा। जो आवडच। हा, ऊ ले जावच रे। ऊ ले जावच। बरोबर ले जावच। कारण भजन को। काई ना? दय काळेरी काकडी। ओ ना खाऊ करवा होता, खाऊ करवा दो, तोडे ताणी आले गोर। ए दय काळेरी काकडी। खाऊ करवा होता, खाऊ करवा दो, तोडे ताणी आले गोर। दय काळेरी काकडी। शाबास। कोण खाऊ कर वाटो। हवा। खाऊ कर वाटो करताणी, तोडताणी लेगो, तोडताणी। लेगो। कोनी काई? हवा, हवा। जसो हा। भगवानेन आवडच। अरे वा, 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 वा। ऊ सारी जगेन आवडच। जगेन आवडच रे। कोनी काई? हा। वसो भगवानेन। अरे वा, वा, वा। पेमला याडी आवडगी रे। आवडगी, लेगो, लेगो पेमला याडी। लेगो। हवनी, हवनी। कोनी काई? हवा। कारण संत के। काई? ए दे काळे हरी। करताणी ये भजने बद्दल सुमनाबाई सुधाकर चव्हाण। हा, याडीर मोठ बोडी इंदूर सामती 21 रुपया दिने, इंदूर सातोसात, नायक, बरोबर मन काई दिकाय नी, तम वाचन को। चष्मा छ। आकाश बंडू चव्हाण, इंदूर सामती 21 रुपया। यादिका बंडू चव्हाण, इंदूर सामती सुद्धा 21 रुपया। शुभम बंडू चव्हाण, इंदूर सामती 21 रुपया। विठ्ठल चंद्रभान चव्हाण, नानक्या बेटा, इंदूर सामती 21 रुपया। प्रियंका विठ्ठल चव्हाण, इंदूर सामती सुद्धा 21 रुपया। नानकी बोडी, मिथुन विठ्ठल चव्हाण, पोतो, इंदूर सामती सुद्धा 21 रुपया। हा, करताणी आपण जनेच के काळाची उडी पडिले बा सेवा। वा, वा। तेव्हा माय बाप रे। काळेर काकडी छा आपण। हा। जसो आपणेन, आपणेन खाऊ कर वाटे छे। हवा, हवा, काकडी। बुमला खाऊ, हा, हा। झिंगा खाऊ, खाऊ। सुकी खाऊ, हवा, हवा। नीली खाऊ। अरे वा। जो आपणेन जो जो प्रकार खावा वाटे छे, वा, वा, वसो प्रकार वो भगवानेन भी, काळेन भी खावा वाटे छे। हवा, आवडतो, आवडतो वन खायरो। कोनी काई? हवा रे, हवा। करताणी, हा, हा। टाइम वेगो। हा, हा। हा। करा। अरे, अरे, सेवा भा। अरे, अरे, सेवा भोया। ए जोडी लागे रे आजी तिळछा। जोडी लागे रे तिळछाया। ए सेवा भा। अरे, सेवा भोया। काही तो नानी ना लागी रे। सेवा भोया। ए रामा राजी। सेवा। आता मारो नतमस्तक मेलताणी मार कार्यक्रम म थोडीशी विराम दूचू। जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय गुरु बंजारा, जय।